वो गुदगा दाबे हवय। देख ना। ले थूक दे। ले थूक दे रे। एमा काटना हूँ। हाथ तो धरो। अरे बेटा, होती, होती, होती। यार, संगवारी, संगवारी हो। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आज के हमर छोटे वाला नहीं, बड़े वाला ब्लॉग वीडियो मा। और देखे थे मोर बेटा जिद्दी करत हे संगवारी हो ना, एखर ना, ये चूड़ी है, ये टाइट हो गए जी, ये निकालन नहीं देवत हे। ये चूड़ी मला पहनाबो बड़े वाला ला, तो निकालन नहीं देता। खाए बर बेटा, छोटे छोटे दांत आगे संगवारी हो, नान चुक खरगोश असन, सब ला चाबे बर करथे। देखा तो संगवारी मन ला, ई दिखा, ई दिखा दे, ई दिखा दे, ई लगा डरबे रे। चल तो हेर तो, तो चूड़ा हेर तो, तो चूड़ा हेर तो। ये दे। वाह। एदे संगवारी हो, एला ना, एमा काटना हूँ। हाथ तो धरो। ये दे। निकाल के देखो। देख। निकल गए। ये नहीं निकला, ये हल्का चूसता हो गया, देख। ये हाथ में धर बेटा, एला। छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। ये पूरा हाथ में। ये काला वाला। काला वाला करना है। ये निकाल दो, सही है। हाँ, हाँ। ओए, हो गए, हो गए, हो गए। चल, पहिन बेटा, एला। बड़े वाला, बड़े वाला चूड़ी दे। ओजस बेटी, ये लेना पहिन। उधर ही के काट रहे हैं संगवारी हो, उधर ही के तको काटे लगी, कहा रहे हैं फरमाइश खाए तक फिर दे। हो गए। चलेला कर दे। तो फिर बने रहू संगवारी हो आज के हमार ब्लॉग वीडियो मा। ये है इसके मम्मी, ये है हमारा बेटा जो कि है बहुत बदमाशी करता है ये। ए दादू, ओजस, ए ओजस, ई दिखा बेटा, ई दिखा दे, ई दिखा दे चाचा मन ला। ई चोखी चोखी हवय संगवारी हो ना। कट कट दबाथे हाथ मन ला। पीछे देखत हे, पीछे देखत हे। जय जोहार कहि दे। जय जोहार संगवारी हो। कहि दे तो ओजस। हेलो बेटा। त उही ल फेर कार पहिनात हस, फेर टाइट होही या? टाइट नहीं है, छोटे वाली है, बड़े वाली। नहीं रोवा। ये दे, ये दे। या। नवा चूड़ी पहिनी तारे, ओजस बेटी हा। हाँ, हाँ, हाँ। दादी काम में गए ना बेटा? आओ, किधर बेटा? हौ। तो ठीक है संगवारी हो, मतलब बने रहू। और ना जो धमधा नदिया बंद हो गए, इसे कहत रहे, वो खुल गए हवय। तो आज शाम तक के रायपुर जाना है मोला। कैसे हो? नहीं जाना है? काबर? ये देख कैसे गोड़ में अमरत हे तेला, देख एक बदमाशी ला। ए बेटा गोड़ में नहीं अमरे। तोर हरे ना? काले बाबू, कहीं आए क्या? कुछ नहीं, आज बाजार में, आज हमारे गांव में संगवारी हो लगे है बाजार, जो कि बुरी तरीके से खाली है। हाँ अज्जू भाई, धनिया पत्ती। लेट कर दिस किदे। तो बहुत कुछ तो सुविधा हवय, मिल जाथे। और चलो, यही बहाना हमर पारा मोहल्ला गली के वो दिखात हूँ आप मन ला माहौल। ये है हमर गांव के ये पारा, जेन बहुत ही साफ सुथरा हे, अगल बगल में लानी हे। और अलग बात है कि जगह जगह गिट्टी कुढ़ाए हे, देख सकत हव एदे। अतना है संगवारी हो, हमर गांव के विकास हो चुके हे, होवत हे। ऐसे कोई गली नहीं है जेन गली सीमेंटीकरण नहीं होए हे। एक आध गली छूटे हे, बाकी हर गली हो गए हे। देख सकत हो, ती मंदिर वगैरह के बात करबो तो हर एक मंदिर में टाइल्स लगे पाबे, है नहीं का? सुबह, शाम, दोपहर ये दे। माथा टेकते हैं। और ये आगे हमार ये पारा के एंडिंग, और पूरा शुरू से लेके लास्ट तक के गणेश माढ़े हे। ये देखा, कैसन नीला दिखथे रे, कैसे हो गए रे? और कैमरा कैसे हो गए संगवारी हो, नीला नीला दिखत हे। हाँ, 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 ऐसे, ऐसे, ऐसे। और हमन जात हन अभी देवघर। शाम के माहौल है बहुत अच्छा तरीका से, तो मूड फ्रेश करना जरूरी रहिथे घूम घूम के गा। हाँ, तो घूमना है। और देख सकते हैं शाम का माहौल है, पानी वानी छोड़े का। और देख सकते हो हमर गाँव के खेत खलियान। और ये है लास्ट तालाब, एक ठन अउ जेला बंधवा की धरना बांधा के नाम से जाने जाथे, जो कि लबालब भरे हुए। ये भाई है? हाँ? हाँ, ते भाई है? ते है भाई है? बाबू? कोन है भाई? ते भाई है? हाँ, भाई है ना? ते तो, ते भाई है? और भाई है का वो? ये नाचू भाई है वो? जी। लार बोहात हे भाई के रे। और गुदला दावे हवय। देख ना। ले थूक दे। ले थूक दे। गुद रे। गुद रे। इधर आ, इधर आ। किन धरे भाई है रे। गुद रे। गुद रे। गुद रे। गुद, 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 गुद। गुद, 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 गुद। गुद, गुद, गुद। गुद, गुद, गुद। गुद रे। एती चला संगवारी हो, नाती अउ दादा के मया।